बखरी के तुमा नार बरोबर मन झूमे। ते का जानबे गुपचुप के खवैया टूरी रे, रखिया के पेठा कतका ओ सुघर मिठाथे। ता कैसे गा बाबा, मैं छापड़ू? ए दरी छत्तीसगढ़ में काकर सरकार रही गा? कोन ला जितवात हो बाबा, कोन ला वोट देबे गा? बखरी के तुमा नार बरोबर मन झूमे। ते का जानबे गुपचुप के खवैया टूरी रे, रखिया के पेठा कतका ओ सुघर मिठाथे। बखरी के तुमा नार बरोबर मन झूमे। अब तुमन का जनिहा टूरी रे, जादा गुपचुप के खाए ले कुला घलो भरभराथे। माँ कसम संगवारी हो, ए साले रखिया ला बिक्कट फरही, बिक्कट फरही कथे। अउ साले ह नान नान लोई धरे हवे। हमें साले ला मस्त बड़े बड़े होही, त पेठा बनवाहूँ कहत रहेंव। ए साले तो बाटी बरोबर हवे, नान नान। अबे ठेकला, ते कैसे कि ऊपर कति ल देखथस रे? अबे ऊपर कति ल नहीं देखत हँव बे, ए रखिया नान ला देखत हँव रे। ए सारा बेटा, देख ना, कांदा असन नान नान फरे फरे हवे, बने बड़का बड़का होतिस, त साले ला रखिया पेठा बनवाहूँ कहत रहेंव, त दबा के खातेंव। तबे ठेकला नहीं तो, साले नहीं तो, बाजार में तो मिलथे रे, आई मिठाई दुकान मन में पेठा, त लेके नहीं खा सकबे रे ठेकलू? अबे लेके तो खा लूँ बे, लेकिन ना ओमा स्वाद नहीं रहे बाबू रे, स्वाद। घर में बनाए वाला अउ बाहर में ले वाला, ओमा बहुत अंतर रहिथे, जाने? अच्छा ये बता बे टोपीलाल, तेहा का लुकड़ू फांदा धर के किंदरत हस रे? माई, कहाँ जात हस बे? अब ते तो जानत हस बाबू रे, हमर छत्तीसगढ़ में चुनाव होने वाला हे। हाँ, ओला तो जानत हँव बाबू रे, चुनाव होने वाला हे। हाँ, त ओकरे बर तो माइक धर के किंदरत हँव भैरे में हरे। जात हँव त ओती जाहूँ, अउ जनता मन के का का राय हवे, तेन ला पूछहूँ, कोन जीतही, कोन हारही, कोन ला वोट देहू, कोन सरकार अच्छा हे, कोन ह बेकार हे, तेकर पता लगाना हे मोला बे। त मेहा माइक ला धर के जात हँव। अबे टोपीलाल, ओकर तो फैसला मेहा ईद दे कर दूहूँ बे, एमेर बैठे बैठे कोन ह जीतही, कोन ह हारही तेकर, अउ तेहा साले माइक धर के जात हँव कहिथस। हाँ, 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 लेन त बताना रे ठेकला, कोन जीतही बे? आई, भाजपा जीतही कि कांग्रेस जीतही? ले तो बता तो। अउ कोन ह जीतही बे टोपीलाल? झांट तहूँ ह अलकरहा गोठियाथस, जेन ह जादा पैसा कौड़ी खर्चा पानी करही, खवाही पियाही, तेन ह जीतही, अउ कोन ह जीतही? होगे फैसला अउ काय? कैसे संगवारी हो, बने कहत हँव ना, जेन ह खवाही पियाही, खर्चा पानी करही, तेन ह जीतही जी, अउ कोन ह जीतही? उसने तो होथे। कहे बर तो तहूँ बने कहत हस बे ठेकला, जेन ह खवाही पियाही, खर्चा पानी करही, तेनेच ह जीतही, अउ उसने तो होथे, लेकिन एक घा जनता मन के का राय हे, तेला पूछ लेथन न बे, चल ना। अबे टोपीलाल, ये जनता मन करा का पूछबे बे, का पूछबे? लुगरा, साड़ी, दारू, पैसा मिलिस ना, त मोहा जाथे बे, मोहा जाथे। कोन सरकार कैसने हे, कोन सरकार अच्छा हे, कोन बेकार हे, एला नहीं देखे, जाने? जेन पैसा कौड़ी थमाही, उहिच ला वोट देना हे, ये सोच लेथे, जाने, जनता मन। ले ना बे ठेकला, चल चलथन, हमर वीडियो के वीडियो बन जाही, अउ का कहिथे, जनता मन के का राय हे, तेनो पता चल जाही। चल ना बे, चलबो। एक शर्त म जाहूँ बाबू रे, जाने, नहीं तो मैं हा नहीं जाऊँ। हाँ, हाँ, बता न त बे ठेकला, का शर्त हे तेला, बता, बता, मैं पूरा करिहाँ, बता। ए वीडियो देखत हे ना, ते संगवारी मन हमर चैनल ला सब्सक्राइब करही ना, त मैं जाहाँ। हाँ, त संगवारी हो, चैनल ला सब्सक्राइब करा भाई, जे मन नहीं करे हते मन, काबर की तो ए ठेकला रिसा गे हवे, साले हा नहीं जाओ कहत हे, जल्दी से सब्सक्राइब करा भाई, जे मन नहीं करे हते मन हा, अउ वीडियो में आगे बने रहा, जनता मन के का राय हे, तेला देखाओ। अउ चुनाव प्रचार के लुगरा दारू वाला वीडियो घलो बन गे हवे, ओकर लिंक ला डिस्क्रिप्शन में डाल देथंव, उहू ला ना ए वीडियो देखे के बाद जाके देख लू संगवारी हो। ले चल त चलिए रे भाई टोपीलाल, जनता मन के का राय हे, तेनो ल देख लेथन, चल चल। अबे ठेकला, ये दे बे, मिल गे, चा चा, इही मन करा पूछथन बाबू रे, मस्त, का का राय हवे मन के ते। जय राम बाबा, सब बने बने गा? अउ बतावा, का का चलत हे जी? सब बने बने बाबू, अब हमन के सियान आदमी मन के का काम बुता जी, अब खेती किसानी चलत हे, धान वान लुवई। ता तेहा कैसे नहीं जात बाबा, धान लुए बर गा, खेत कती? अब मैं सियान आदमी कहाँ जाहाँ बाबू, लइका लोग मन ला खेलात रहिथंव गा। का ये दे लइका अभी सुतिस हे, ता ये दे, ई कती बैठहूँ कहिके आए हँव जी। अबे सारा टोपीलाल, जेन पूछना तेन ला पूछ न बे, सारा नहीं तो अंते तंते पूछथस। अबे ठेकला, तें नहीं समझत बे, सियान मन ला ना पहिली एहे करे परथे बे, जाने। अब बाबू रे, आए छन हमन हा, आई जाने बर, त एके का थोरे पूछथन, कुछु कहीं अउ गोठियाए परथे बाबू रे, तेकर बाद पूछबे ना, तब बनथे, जाने ठेकलू। हाँ, त बाबा, अभी छत्तीसगढ़ में चुनाव होने वाला है। त ये दरी काकर सरकार बनात हव बाबा? कांग्रेस के बनात हव कि भाजपा के बनात हव? दू शब्द कम से कम हमर माइक में बताओ बाबा। अब का बताओ बाबू मैं हा, जेन हा अच्छा काम करही किसान मन के भलाई के लिए, तेन हा जीतही जी, चाहे कांग्रेस रहे, चाहे भाजपा रहे बाबू। अच्छा, ये बता बाबा कि हमर छत्तीसगढ़ में अभी चुनाव में मुख्यमंत्री पद बर कोन कोन खड़े हवे गा? नहीं जानत हे किथस का रे बाबू महू ला, ते हा? अभी रमन सिंह भाजपा वाला हे जी, अउ भूपेश बघेल हा कांग्रेस वाला हे। उही मन तो दुनों के खड़े हवे बाबू। त ये बता बाबा, रमन सिंह हा 15 साल ले चलाइस हे, त तोला कइसे लगिस हवे? अउ ये भूपेश बघेल हा अभी 5 साल चलाए हे, त कइसे लगिस हवे? काकर काम हा अच्छा रहिस हवे बाबा? अब तोला कइसे बता बाबू, मैं हा आम आदमी गा, अउ कुछ अंते तंते बोल देबे ककरो खिलाफ, तभो गड़बड़ हे। अब मैं हा आगे तो नइ बोल सकों रे भइया, जेन हा अच्छा काम करही, तेन हा जीतही जी, चाहे भाजपा के रहे, चाहे कांग्रेस रहे, चाहे हाथी छाप रहे, चाहे खरहरा छाप रहे बाबू, जेन हा अच्छा काम करही अउ ओकर एहे रही, तेन हा जीतही जी। त संगवारी हो, बबा करा तो पूछ डरेन, बबा तो एक नंबर जवाब दिस हवे। अब ए दे किसान कस दिखत हवे, तेकर करा पूछथन रे भइया, ये काय बतात हे ते। कइसे गा सियान, अब की बार छत्तीसगढ़ में काकर सरकार, बता तो, कांग्रेस जीतही कि भाजपा जीतही गा? बहुत बढ़िया सवाल करे हस बाबू तेहा। हाँ, हाँ, त ले ना त बता ना सियान, कोन जीतही गा? कांग्रेस जीतही कि भाजपा जीतही? कि हाथी छाप वाला हा, धन झाड़ू छाप वाला हा? बता रे भई। अब कांग्रेस के तो घोषणा पत्र आ गे हवय बाबू, ओमा तो साफ साफ बता दे हवे कि किसान मन के कर्ज माफी पहिली कहत हे, अउ भूमिहीन किसान न्याय योजना के तहत 7000 की जगह अब 10,000 सालाना कहत हवे। त जाहिर से बात हे बाबू, अब कांग्रेस ह जीतही गा, अब हमन ला किसान मन ला खुश करही, त उही ला तो वोट देबो जी। त सियान, बीजेपी के तो घलो घोषणा पत्र आ गे हवे गा, ओकर बारे में नइ जानत हव का? वो तो 31 रुपया कुंटल कहत हवे धान के, अउ 1 एकड़ में 21 कुंटल लुहूं कहत हे। अउ घोषणा पत्र में लिखाय घलो हवे, एकमुश्त पूरा भुगतान कहत हे, हर पंचायत में नगद कहत हे। अब तोला का बतावं बाबू, मैं हा जानत हस तोय, रमन सिंह हा वो धान के पैसा ला दुहूं दुहूं कहिस हवे, नइ दे सकिस जी, तब जाके हारिस हवे। अउ हमन के का जी किसान मन के, जेन हमर किसान मन बर अच्छा काम करही, हमन तो उही ला जिताबो जी। चाहे कांग्रेस के रहे, चाहे भाजपा के रहे, चाहे हाथी छाप रहे, चाहे झाड़ू छाप रहे बाबू। अरे सियान हो, कम से कम एको घा दारू मुर्गा खवाने वाला सरकार ला तुमन जितवा देवा गा, बेचारा मन ला। तुमन हा किसानी के बारे में सोचथव, दरुहा मन के बारे में घलो सोचे करो ना दादा। त कइसे गा बाबा, मेछाकड़ू, ये दरी छत्तीसगढ़ में काकर सरकार रही गा? कोन ला जितवात हव बाबा, कोन ला वोट देबे गा? हमन ला का मतलब हे बाबू रे, कोनो जीते कोनो हारे, झट हमन ला तो कमा के खाना हे रे भाई, ना हमन ला पोस दी बैठारे बैठारे, जीतही हारही ते मन हा। बाबा, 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 अबे टोपीलाल, माँ कसम डोकरा हा सनक गे बे, ये ना, बपरा हा प्रताड़ित हवे लगथे बे, जाने। भागा धन नहीं रे, साले चमरा हो, एमे पूछताछ करे आए, कोनो जीते कोनो हारे, हमला का साले ला, आई, हमला का बैठारे बैठारे खवाही रे, आई, हमर खेत खार ला जोत दी का, आई, सरकार जीतही तेन हा। बाबा, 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 चल बे, माँ कसम टोपीलाल, ये डोकरा एक आध दू हाथ दे दी, बहिनी की भाग भाग एमे ले। आवा ना रे, पूछो ना रे बाबू, आवा, आवा। साले रोगहा हो, पूछे आए हवे एमे, तमाशा करे आए हे।